श्रीगुरुभ्यो नमः। दत्तात्रेय महामाय वेदगेयहतामया अनसूयात्रितनया ममापायं निवारय। नमो नमस्ते जगदेकनाथ, नमो नमस्ते सुपवित्रगाध, नमो नमस्ते जगतामधीश, नमो नमस्तेस्तु परावरेश। तत्त्वादखिलं जातमिदं हि विश्वं त्वमेव सर्वं परिपासि विश्वं। त्वं शक्तितो धारयसीह विश्वं, त्वमेव भो संहरसीश विश्वं। त्वं जीवरूपेण हि सर्वविश्वं प्रविश्य संचेष्टयसेन विश्वं। स्वतन्त्रमत्राखिललोकबन्धो कारुण्यसिन्धो परबोधसिन्धो, गायन्ति यं नित्यमशेषवेदाः, यजन्ति नित्यं मुनयोस्तु भेदाः। ब्रह्मादिदेवा अपि यं नमन्ति, सर्वेऽपि ते लब्धहिता भवन्ति। सजल जलदनीलो यो अनसूयात्रिबालो, विनिहितनिजकालो यो अमहादिव्यलीलः। अमलविपुलकीर्तिः सच्चिदानन्दमूर्तिः, हृतनिजभजकार्तिपात्वसौ दिव्यमूर्तिः। निजकृपार्द्रकटाक्षनिरीक्षणाद्धरति यो निजदुःखमपि क्षणात्। न वरदोपरदोषहारो हरो जयति यो यति योगी गतिः परा। अज्ञः प्राज्ञो भवति न्यस्तधीस्ये क्षणेन, प्राज्ञोऽप्यज्ञो भवति व्यस्तधीश्चेत्क्षणेन। मर्त्यो भवति भवतः सत्कृपावीक्षणेन, धन्यो मान्यस्त्रीजगति समः शम्भुना त्रीक्षणेन।